में मैथिली भोजपुरी संगठन आदरणीय अध्यक्ष महोदय जी के भी हमारे सादर प्रणाम। एगो मुक्तक बा कि अपना भाषा अपना माटी के पहचान रहे दी, अपना भाषा अपना माटी के पहचान रहे दी, कितनो बदली लेकिन ने छो सम्मान रहे दी। अपना भाषा अपना माटी के पहचान रहे दी, कितनो बदली बाकी ने छो सम्मान रहे दी। रउआ खूब बोली हिंदी इंग्लिश फ्रेंच और स्पेनिश, रउआ खूब बोली हिंदी इंग्लिश फ्रेंच और स्पेनिश, बाकी माई भोजपुरी के पहला स्थान रहे दी, बाकी माई भोजपुरी के पहला स्थान रहे दी। ये तो आज के हमनी के जो समसामयिक जीवन बा, जौन तरह से हमनी के जीवन चल रहा बा, वही के वर्तमान समय के वर्तमान परिस्थिति के अपना शब्द में उकेरे के कोशिश कैले बानी। उम्मीद पर वो लोग के आशीर्वाद मिली कि ना हौसले हंसाता, ना हौसले हंसाता, ना रोले रोआता, ना हौसले हंसाता, ना रोले रोआता, मत पूछी बोझ जिंदगी के कैसे ढोआता। ना हौसले हंसाता, ना रोले रोआता, मत पूछी बोझ जिंदगी के कैसे ढोआता। कर देहलस बेभरम महंगाई आदमी के, कर देहलस बेभरम महंगाई आदमी के, उधार लेके जिंदगी के गाड़ी ठेलाता, उधार लेके जिंदगी के गाड़ी ठेलाता। कबो बाढ़ आई तो कबो सुखाड़ ले गई, कबो बाढ़ आई तो कबो सुखाड़ ले गई। खेत तो हर साल निमने बोआता, खेत तो हर साल निमने बोआता। अब मुंह फेर लेत बिया अपने मेहरारू, अरे मुंह फेर लेत बिया अपने मेहरारू। पाकिट से पैसा जैसे उड़ाता, पाकिट से पैसा जैसे उड़ाता। अब करी झूठे बढ़ाई तो खुश बा लोग, करी झूठे बढ़ाई तो खुश बा लोग। साच कही जाला पर रिश्ता तुराता, साच कही जाला पर रिश्ता तुराता। हम मुँह हमारी ऐसन जमाना के भाई, अरे मुँह हमारी ऐसन जमाना के भाई। अमृत के खोखा में जौहर बेचाता, अमृत के खोखा में जौहर बेचाता। लद गई जुग, अरे लद गई जुग चिट्ठी सनेसा के, लद गई जुग चिट्ठी सनेसा के। व्हाट्सएप से ही तई में न्योता भेजाता, व्हाट्सएप से ही तई में न्योता भेजाता। रिश्ता में ससुराल सरुआना के टॉप भइल रैंकिंग, रिश्ता में ससुराल सरुआना के टॉप भइल रैंकिंग। हम हमार फुफुआ के रिश्ता गूगल मैप में खो जाता, हमार फुफुआ के रिश्ता गूगल मैप में खो जाता। गांव में बनल बड़का घर हो गई अकेला, गांव में बनल बड़का घर हो गई अकेला। और शहर में 25 गज के फ्लैट के EMI भराता, शहर में 25 गज के फ्लैट के EMI भराता। और समझे न केहू मजबूरी आदमी के, समझे न केहू मजबूरी आदमी के। जेकरा जोने कहत बा अच्छा बुरा, जेकरा जोने सोहाता। आ न निमने में जज्बा न बौरे में बड़ाई, न निमने में जज्बा न बौरे में बड़ाई। सरसों खन कोलू में आदमी पे राता, सरसों खन कोलू में आदमी पे राता। एगो हमनी के अपना गांव घर परिवार सब छोड़ के आदमी प्रदेश में रहता, नौकरी पेशा आदमी बा। तो प्रदेश में जब अपना ये त्योहार पड़ेला, छठ दिवाली होली, तो वो मेरा ना ऑफिस में छुट्टी के आवेदन दिया जाला, अप्लाई कर जाला। तो बड़ा उम्मीद के साथ ना हमनी के अप्लाई कर जाला, मतलब आवेदन कर जाला। ओकरा बादो भी छुट्टी ना मिलेला, तब ना मन के कौन सा दर्द के एहसास होला, कितना बुझाला कि हम अपन ही त्योहार, हम अपन ही सारा चीज अपने गांव में अपना लोग के बीच मनैती तो कितना अच्छा लागे। यही दर्द के हम सब देवे के कोशिश कैले बानी। पूरा उम्मीदवार वो लोग का आशीर्वाद मिली कि केकरा ना परदेश से, कि केकरा ना परदेश से घरे जाए के मन करेला, केकरा ना परदेश से घरे जाए के मन करेला। अब पर्व त्योहार परिवार संगे, पर्व त्योहार परिवार संगे मनावे के मन करेला। केकरा ना परदेश से घरे जाए के मन करेला, पर्व त्योहार परिवार संगे मनाए के मन करेला। दूर देश में आके आदमी हो गई एकदम बेदासा, दूर देश में आके आदमी हो गई एकदम बेदासा। न केहू बा मनाए वाला, न कोहनाए के मन करेला। आ केकरा ना परदेश से घरे जाए के मन करेला। मन के गगरी भरल बिया,
मन के गगरी भरल बिया नेह छो अपनापन से, मन के गगरी भरल बिया नेह छो अपनापन से। मिले रउआ जैसन केहू तो छलकावे के मन करेला, आ केकरा ना परदेश से घरे जाए के मन करेला। गांव में बनल बड़का घर, अरे गांव में बनल बड़का घर हो गई अब अकेला। हमरे गांव में बनल बड़का घर अब हो गई अकेला। ये शहर तहर दिहल सब कुछ लौटावे के मन करेला, आ केकरा ना परदेश से घरे जाए के मन करेला। ये जिंदगी तू हमरा के, ये जिंदगी तू हमरा के लेके अइलू कैसन मोड़ पर, ये जिंदगी तू हमरा के लेके अइलू कैसन मोड़ पर। ना तहरा से उठे के ना अगराए के मन करेला, आ केकरा ना परदेश से घरे जाए के मन करेला। घूम रहनी हम पूरा दुनिया पर गांव कहीं ना मिलल, हम घूम रहनी पूरा दुनिया पर गांव कहीं ना मिलल। रे माई तोरा अचरा में फिर लुटाए के मन करेला, आ केकरा ना परदेश से घरे जाए के मन करेला। जय भोजपुरी।